दोस्तों, वागड़ी स्टोरी चैनल माथे स्वागत है तमारो। नवा चैनल सब्सक्राइब भी करजो भाई। ने दोस्तों, बे भाई में कोई भी चीज रे ते बंटवारो जरूर थाय। बे भाई तो बे बंटवारा थाय ने चार भाई तो चार बंटवारा जरूर थाय। तो दोस्तों, एवी सी एक आज नी कहानी है। बे भाइयों ने हर चीज बंटवारो करी। इनमें एक भाई रे चालाक ने एक भाई रे थोड़ो कम चालाक रे, भोळो रे बापड़ो, सिंपल रे। चलो कोई बात नी, सालेगा एम रे। तो जे चालाक रे, चालाकी थकी आपणो बंटवारो हिस्सो लई ले, एने फायदो मतलब जुई ले, ने पेला ने बापड़ा ने नुकसान थाय उस काम करे। ते हूँ थाय के एक अणम ने डुबू रे, एना डुबा नी बंटवारो करे बे भाई, એટલે एम के के अगाड़ी वाळो भाग तारो ने पछाड़ी वाळो भाग मारो है। ते चालाक भाई रे ई पछाड़ी वाळो भाग ले, पछाड़ी वाळो भाग में हूँ करे भाई, दूध वूध काढ़े ते दूध हाले नी एनी। ने खातर जे थाय, ई खातर ई राखे। ने पेला मोरला वाळो भाग आल्यो एने भाई नी, ती मोरला वाळो हूँ करे बापड़ो, सार नाखे, पाणी पाए, ई काम करे। एमने एम हर चीज नो बंटवारो तो बराबर थई गयो, पण हवे डुबू एक तो तेनो बंटवारो ओम बंटवारो कीधो के भाई पछाड़ी वाळो भाग तारो, अगाड़ी वाळो भाग तारो। ने एक अणने घेर में एक जे पुरानी कंबल थी, मतलब जे टाड़ नी लगती, खास रक्षा करती टाड़ थी केवी। हवे एना कंबल नो बंटवारो एम कीधो, कंबल ने फाड़ी नी सकता था, फाड़ता फेर नानी बटकी थई जाती, એટલે फाड़ी नी सकता था, એટલે कंबल नो बंटवारो एम कीधो, तारी ने रात्रे रात्रे मारी। એટલે चालाक भाई हूँ करे के रात्रे रात्रे मारी एम કરીને चालाक भाई रात्रे रात्रे राखी, ने पेला ने आल दीधी दाड़े दाड़े तारी। हवे भाई आ तो मुसीबत थई गई। मुसीबत एम थई गई के जेनी आखो दाड़ो कंबल राखવાની ती, आदमी हूँ करेगा एने कंबल ने? दाड़े तो ओढ़ी ने हुવાનો है नी। ने पेलो जे रातर वाळो तो, ये रात्रे बढ़िया कंबल ओढ़ी ने मस्त बंद हुए। ने पेलो बापड़ो टाड़ी मारे, आखी रात टाड़ी मारे। पेलो आदमी परेशान थयो, अरे यार, खास तो रात्रे टाड़ लागे ने रात्रे से आ ओढ़ी ने हुए ने दाड़े मने आले तो दाड़े तो मारे कोई काम नी है, दाड़े तो हूँ ओढ़ी ने हुऊँ। ने डुबा वाळो भाग दूध काढ़े, घी खाए, खाटी चा खाए, सब ती खाए। ने पेला ने बापड़ा ने सार करीने आले, ने पाणी पाए, ने ईस काम। हवे आ तो धोखो थई गयो। एनी एने समस्या बल्ले अच्छा अच्छा लोगों कने गयो भाई, सरपंच कने गयो, पंच कने गयो, गमेती कने गयो। तो पेला एम कहे भाई, हवे तमारे बे भाई नु वैसे बात है, तो जे भी बंटवारो थयो, ई तमारी हिसाब थी हमजीन कर्यो है, ये ठीक है भाई, तो हमें तो हूँ कही सके एम। पेलो आदमी तवा थयो यार, हवे हरते करवो है। तार लगन पेला विचार कीधो के हवे यार, केन के मारे कोई न कोई जुगाड़ करवो पड़े, एम करीने पेलो भोळो आदमी तो सिंपल आदमी, ई आदमी एक चालाक आदमी कने जाए। एना गाम नो सब करते चालाक आदमी तो एन कने जाए के भाई यार, मारा આવી समस्या में हूँ ने यार, मने कोई न कोई सोल्यूशन बताओ एम। पेलो एम के अच्छा, मुसीबत આવી है, बस बिल्कुल तारा सोल्यूशन मूं बताऊँ, एम ज करવાનું तारे। तारा मूं जेम बताऊँ एम करવાનું ते तारा सोल्यूशन થઈ जाएगा एम। पसे पेला ने कळा भळवी के जवळा पेलो दूध काढ़ेगा, दूध काढ़वा बेहे, तारे मोढा माथे एक लाकड़ो वाવાનું डूबा ने, ते डूबू डाकी जाए, तेने दूध नी आले। चलो भाई, कळा बराबर। पेलो हांज वळा थई ने दूध काढ़वा बल्ले, दूध नु तपेलू लईने दूध काढ़वा बल्ले આવી गयो, दूध काढ़े। जेवो दूध काढ़वा बेठो, पेलो धीरे रे मोढा माथे भूडाक देन लाकड़ो वाए, डूबू फेर डाकी जाए। फेर जरी वारी फेर काढ़वा बे, फेर लाकड़ो मोढा माथे दे। एम करी करी ने पेला ने दूध काढ़वा दे नी। पेलो जाणी गयो यार, आ कळा खरो करे, कळा करे यार, मार करते कळादार आ, ने कळा केने बतावी? कोई नी बोलियो पेलो। पेलो रोज एमने एम करवा लाग्यो। ने पेली कंबल वाली बात बल्ले एने कळा फेर बताड़ी के कंबल एम करવાની के दाड़े ते कोई नी करવાનું, एने कंबल नी, एने हांजे आले तो रात्रे रात्रे एनी है, ते दाड़े दाड़े तो तारी है, पण दाड़े तो कोई उपयोग नी થાય, ते कोई बात नी। रात्रे एने आले ने पेला एनी कंबल ने पदाળી દેવાની, ટાઢા પાણી મસલ પદાળી દેવાની, ને પસે આલ દેવાની, એટલે ઓઢીને તો હું હુવે પદાળેલો એમ। वाह, ठीक है भाई, बे कळा पेला तो बराबर जमी। हांज पड़े ने पेलो के भाई ला मार कंबल आल दे, तो हाँ रातर पड़वा करे, मार पदाळी ने पेला ने आल दीधी, पाणी में पदाळी। पेलो एम के, पेलो कई भी हो सके हवे, हुकणी नी लीली कंबल। पेला एने कने तो राखी ने रात्रे तो हूँ ओढ़े, नी ओढ़ी, ई भी टाड़े मरियो। एमने एम लगातार થોડાક દાડા થયું ને પસે પેલો એમ કે, એ ભાઈ, મોટા ભાઈ, હવે આપણે બે મળીને રહે યાર, એમ नी काम लागे। बंटवारो तो कीधो, कोई बात नी, હવે આપણે दूधे મળીને ખાં, સારે મળીને લાવાં, ને आज कंबल वाळो है, आपणे बे भेगा हुवा ने ओढ़ीने हुवा। एम करीने बे भाई मळीने भेगा ओढ़ीने पसे हुता ने भेगा रेवा लाग्या। जे दूध हेतो ई बे मळीने काढ़ता ने सार हार सब भेगो लावता। दोस्तों, अटले बंटवारो करो, कोई भी करो, पण भाई आपणे सिर्फ मतलब नु नी जोवो, बीजा नु भी थोड़ो बहुत ध्यान राखते जाता पसे बंटवारो करवो। दोस्तों, आ कहानी केवी लागी तमने केजो भाई, ने लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करजो, नवा हो तो सब्सक्राइब करजो। ने धन्यवाद, आपणे फेर अगला वीडियो में फेर मळांगा, ठीक है।